बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, आज की दो अहम अपडेट्स एक तवक्लना ऐप के हवाले से है, जिसमें वज़ारत सेहत ने एक नया जो अस्तशना स्टेटस है वो तवक्लना ऐप में इंट्रोड्यूस करवा दिया। उस हवाले से बात करेंगे। दूसरे नंबर पर दोस्तों एक इंतहाई अपडेट जो अहम अपडेट है वो यही है कि कदम पोर्टल जो है वो मुतारिफ़ करवाया गया है। जो भी ममकलत आएगा उसको कदम पोर्टल पर अकाउंट बनाना होगा। रजिस्ट्रेशन इसकी किस तरह होगी और तमाम तफसीलात इसके हवाले से आपको बताते हैं। तो दोस्तों बढ़ते हैं आज की वीडियो की तफसील की जानिब। दोस्तों तवक्लना ऐप अपडेट में आपको अपडेट करनी होगी, जिसमें जो अस्तशना का स्टेटस है वो अब जो है वो शामिल कर दिया गया है। ये तवक्लना में एक नई सहूलत दी गई है। ये जो तवक्लना ऐप की नई अपडेट में अस्तशना का स्टेटस शामिल किया गया है, ये जो है उन तमाम लोगों के लिए ज़्यादा इम्पोर्टेंट और ज़्यादा अहम है जिन्हें वज़ारत सेहत ने कोरोना वैक्सीन लगवाने से अस्तशना दे रखा है। तो ऐप ने कहा है कि जो ऐप के ऐप के जो डेवलपर्स हैं, तो उन्होंने ये कहा है कि अस्तशना का स्टेटस हासिल करने के लिए वज़ारत सेहत से रजू करना ज़रूरी है। वज़ारत सेहत ऐसे अफराद के ख़ुसूसी हालात का तिब्बी नुक्ता नज़र से जायज़ा लेने के बाद फ़ैसला करेगी। और दरअसल वज़ारत सेहत ने इस हवाले से जो उनके तर्जुमान हैं उनका ये भी कहना था कि अस्तशना का स्टेटस चंद महदूद अफराद को ही फराहम किया जाता है, यानी कि ऐसे अफराद जो बहुत सारे जिस तरह बताया गया था कि जो है दमे के मरीज़ या फिर दिल की बीमारी में मुबतला अफराद, इनको अस्तशना दिया जाएगा तो उनको भी एक ख़ास प्रोसीजर से गुजरना पड़ता है, फिर उससे उनको अस्तशना मिलता है। तो अगर आप भी ऐसी किसी बीमारी में मुबतला हैं तो फिर आप भी अस्तशना का ये फीचर जो है वो इस्तेमाल कर सकते हैं तवक्लना में। तो इसकी बुनियादी वजह यह है कि सऊदी अरब में दर्ज शुदा तमाम वैक्सीन इंतहाई महफूज और तमाम अफराद के लिए यकसा तौर पर मुनासिब हैं, लेकिन फिर भी अस्तशना का जो है वो दिया गया, अस्तशना का फीचर दिया गया है उन तमाम अफराद को। पहले मैनुअली होता था, पेपर पर आपको एक बना के दिया जाता था कि जहाँ पर आपको ये लिखा होता था कि आप वैक्सीन नहीं लगवा सकते, आपका अस्तशना है। लेकिन अब जो है ये तवक्लना में भी फीचर ऐड कर दिया गया है, ताकि आप अगर कहीं भी जाते हैं तो आप अपना तवक्लना स्टेटस शो करवा देंगे और वहाँ पर लिखा हुआ होगा कि आपको वैक्सीन लगवाने से अस्तशना है, तो ये तमाम मसाइल हल हो जाएंगे। दोस्तों दूसरी अपडेट के हवाले से बात करें तो ममकलत आने वालों के लिए कदम पोर्टल ज़रूरी क्यों है और इसकी रजिस्ट्रेशन किस तरह मुमकिन है, किस तरह हमें रजिस्टर करना होगा, इसके फ़ीचर्स क्या होंगे, इसके फ़ायदे क्या हैं, इसके नुकसान क्या हैं, मुकम्मल इस हवाले से बात करेंगे। और इस वीडियो को शुरू से लेकर आखिर तक ज़रूर देखिएगा। सऊदी वज़ारत दाखिला और वज़ारत सेहत इन दोनों इदारों ने ममलकत में कोरोना वायरस से हिफाजत के लिए मुख्तलिफ इक़दाम किए हैं, जिन पर अमल दरामद कराया जा रहा है और किया भी जा रहा है। वज़ारत सेहत ने सऊदी इदारा बराए मसनूनी ज़हानत यानी कि आर्टिफिशियल इंटेलिजेंस के ज़रिए ताआवुन से कोरोना के इब्तदाई दिनों में मोबाइल फ़ोन पर मुख्तलिफ ऐप्स जारी किए, यानी कि जिस तरह तवक्लना ऐप इंट्रोड्यूस करवाई गई, सेहती ऐप इंट्रोड्यूस करवाई गई, इसी की बात की जा रही है, जिनका मकसद कोरोना के मरीज़ों के बारे में मालूमात हासिल करना और ऐसे अफराद पर निगरानी रखना है जो कोरोना वायरस से मुतासर हैं। वज़ारत दाखिला समेत मुख्तलिफ इदारों के ताउन से मतअद्दिद मोबाइल एप्लीकेशन जारी की गई, जिनमें तवक्लना, सेहती, तबाद और उम्रा और ज़ियारत के लिए तमन्ना ऐप शामिल किया गया था, जिसमें तमन्ना में मुख्तलिफ जो है वो इजाज़तनामे जारी किए जाते थे उम्रा ज़ायरीन को। तो तवक्लना और सेहती ऐप्स के ज़रिए तारिकीन और मकामी शहरों को वैक्सीनेशन की सहूलत फ़राहम करने के अलावा वैक्सीनेशन का डाटा अपडेट भी किया जाता था। तवक्लना ऐप के बगैर किसी शॉपिंग सेंटर या सरकारी और निजी जो है इदारों, हत्ता के दुकानों में भी दाखिल नहीं हुआ जा सकता। अगर किसी ने कोरोना से बचाव के लिए वैक्सीन नहीं लगवाई तो तवक्लना ऐप पर उसका स्टेटस गैर महफूज होता है। ऐसे अफराद कहीं नहीं जा सकते। उम्रा की अदायगी या मस्जिदुल अहराम में नमाज की अदायगी और मस्जिद नबी की ज़ियारत के लिए पेश की वक्त लेने के लिए तमन्ना ऐप जारी की गई है। ये ऐप भी तवक्लना से मुंसलिक है। अगर किसी ने तवक्लना पर ख़ुद को रजिस्टर नहीं कराया तो वो तमन्ना ऐप में अकाउंट नहीं बना सकता। कदम पोर्टल। अब कदम पोर्टल के क्या फ़ीचर हैं और इसको बनाने का मकसद। वज़ारत दाखिला ने बैरून मुल्क से आने वाले गैर मुल्कियों की सेहत के हवाले से डाटा हासिल करने और उनकी वैक्सीनेशन के हवाले से मालूमात के लिए कदम ऐप लॉन्च की है। कदम ऐप में रजिस्टर के लिए बगैर किसी गैर मुल्की को ममलकत में दाखिल होने की इजाज़त नहीं है। कदम ऐप में आपको रजिस्टर करना होगा, उसी के बाद आप जो है ममलकत में दाखिल हो सकते हैं। लफ्ज़ कदम के मैनी आने के हैं। इस हवाले से मुख्तलिफ ममालिक से आने वालों को ममलकत आने से कबल ही
اس ایپ میں اپنے بارے میں مصدقہ معلومات اپلوڈ کرنا ہوتی ہیں۔ قدوم کن لوگوں کے لیے ضروری ہے؟ وزارت داخلہ نے بیرون مملکت سے آنے والے تارکین کے لیے خصوصی طور پر قدوم پورٹل لانچ کیے ہے، جس کا مقصد کرونا کے حوالے سے آنے والوں کی صحت کے بارے میں معلومات حاصل کرنا اور آنے والوں کو بہتر انداز میں امیگریشن کی سہولت فراہم کرنا ہے۔ قدوم پورٹل میں وزارت کی جانب سے مملکت آنے والوں کو مختلف کیٹیگریز میں تقسیم کیا گیا ہے، جنہیں مملکت آنے سے کم از کم 72 گھنٹے قبل قدوم پورٹل میں خود کو رجسٹر کرانا ہوگا۔ اطلاعات کے مطابق قدوم پورٹل میں ویکسین یافتہ اور غیر ویکسین یافتہ افراد کو جدا کیا گیا ہے۔ جن میں غیر ملکیوں کو قدوم پورٹل میں رجسٹر کرانا لازمی ہے وہ درج ذیل ہیں۔ اس کے علاوہ اس میں جو شامل ہیں وہ یہ ہیں کہ وزٹر ویکسین یافتہ، وزٹر غیر ویکسین یافتہ، میڈیکل وزٹرز، مقیم ویکسین یافتہ اور مقیم غیر ویکسین یافتہ سعودی شہریوں کے گھریلو ملازمین۔ تو یہ لوگ ہیں جن کو رجسٹریشن کرانا ہوگی ان کو۔ تو مذکورہ زمروں میں شامل تارکین کے لیے لازمی ڈیجیٹل رجسٹریشن کا آغاز کر دیا گیا ہے۔ قدوم میں رجسٹریشن کے بغیر امیگریشن کی کارروائی ہونا ممکن ہی نہیں، اس لیے بہتر ہے کہ مملکت آنے سے قبل تارکین اپنی ویکسینیشن کی معلومات قدوم پورٹل میں درج کرنے کے لیے خود کو رجسٹر کرا لیں۔ قدوم میں رجسٹریشن کا طریقہ کار: وہ تارکین وطن، خواہ وہ اقامہ ہولڈرز ہوں یا وزٹ ویزے پر مملکت آنا چاہتے ہیں، انہیں چاہیے کہ مملکت آنے سے قبل کم از کم 72 گھنٹے یعنی کہ 3 دن پہلے قدوم پورٹل میں خود کو رجسٹر کرائیں۔ قدوم پورٹل میں رجسٹریشن کرانے کا انتہائی آسان طریقہ مقرر کیا گیا ہے تاکہ مختلف ممالک سے آنے والے تارکین یا زائرین مملکت آمد سے قبل پورٹل میں خود کو رجسٹر کرا سکیں۔ رجسٹریشن کے لیے وزارت داخلہ کے افسر پورٹل کے ہوم پیج پر ہی قدوم کا بروشر دیا گیا ہے، جسے کلک کرنے پر قدوم پورٹل کا صفحہ کھل جاتا ہے۔ قدوم کی رجسٹریشن مقیم پورٹل کے ذریعے ہوتی ہے۔ افسر کے ہوم پیج پر قدوم کے بروشر کو کلک کرنے سے خود کار طریقے سے صارف کی رجسٹریشن کے بروشر میں چلی جائے گی، جہاں پر مختلف آپشن دیے گئے ہیں۔ ان کا ذکر پہلے کیا جا چکا ہے، مثال کے طور پر وزٹر ویکسین یافتہ یا غیر ویکسین یافتہ، اسی طرح وغیرہ وغیرہ۔ رجسٹریشن کرانے والے صارف اپنے مطلوبہ کیٹیگری میں جائیں اور معلومات درج کریں، جن میں اقامہ نمبر یا پاسپورٹ نمبر اور تاریخ پیدائش کا خانہ موجود ہے۔ پہلا سٹیج مکمل کرنے کے بعد دیگر مطلوبہ معلومات درج کی جائیں گی۔ قدوم میں رجسٹریشن کی شرائط: نمبر 1، رجسٹریشن کے لیے لازمی ہے کہ غیر ملکی اقامہ ہولڈر مملکت سے باہر ہو، یعنی کہ کوئی بھی اقامہ ہولڈر ہے وہ مملکت سے باہر ہے تو وہ قدوم میں رجسٹریشن کر سکتا ہے۔ نمبر 2، توکلنا پر غیر ملکی کارکن کا سٹیٹس محسن محفوظ، محسن جراح اولی پہلی خوراک یا محسن متعافی صحتی سے محفوظ ہونا چاہیے۔ نمبر 3، مملکت سفر سے کم از کم 72 گھنٹے قبل قدوم پورٹل پر رجسٹر کرایا جائے۔ نمبر 4، درج کی گئی معلومات درست ہونی چاہیے اور لازماً درست ہونی چاہیے۔ غلط معلومات فیڈ کرنے پر قانونی چارہ جوئی کی جا سکتی ہے۔ نمبر 5، مملکت میں اقامہ ہولڈرز غیر ملکی کارکن مرد یا خاتون کے ہمراہ مرافق کے طور پر رہنے والوں کا اندراج درخواست گزار کے ساتھ کیا جائے گا۔ نمبر 6، اقامہ ہولڈرز کے 18 برس سے کم عمر بچوں کا اندراج مرافقین کے طور پر کیا جائے۔ نمبر 7، سعودی شہریوں کے ہمراہ سفر کرنے والے گھریلو ملازمین کا اندراج آجر کی درخواست کے ساتھ مرافقین کے طور پر ہوگا۔ نمبر 8، مملکت آنے سے قبل توکلنا ایپ پر انسٹال کی جائے اور مملکت پہنچنے کے بعد اس میں رجسٹریشن مکمل کی جائے گی۔ دوستوں یہ تھی آج کی اپڈیٹ، امید کرتے ہیں آپ کو پسند آئی ہوگی۔ اس حوالے سے کوئی بھی آپ کا سوال ہے تو کامنٹ سیکشن میں پوچھ سکتے ہیں۔ ویڈیو کو شیئر اور لائک ضرور کیجیے گا۔ ملتے ہیں اگلی ویڈیو میں، اپنا بہت سارا خیال رکھیں۔ اللہ حافظ۔